हेलो फ्रेंड्स ओडिशा शिक्षा दर्पण रे आपनको पुणी थे स्वागत जनाऊँगी। चलतु डेरी नक स्टार्ट करवा आज भिडियो रे मु आपण मानक पई शिशु बाटिकार जो नियुक्ति आसला आपण माने समस्त जानिथिबे। मु नियुक्ति विषय कहबिनी आपणकर स्कूल एंड मास एजुकेशन माने आपणकर एसएमई तरफ एक नोटिस जारी कराई आपणकर 4 तारिख रे एक नोटिस जारी करा जायछि जे शिशु बाटिकार जो आपणकर शिशु सेविका नियुक्ति होगा पाई जाउछि तार कंप्लीट सिलेक्शन प्रोसेस बाबद मु ए वीडियो रहिबो आपनको कंप्लीट कौन रहा शिक्षागत योग्यता आपंकर सिलेक्शन प्रोसेस केमती भिडियो आम जाना। भिडियोटी को आगक नवा पूर्व सर्वप्रथम आपको कही रखी चैनल जदि प्रथम थर पर विजिट कर चैनल को सब्सक्राइब कर रखु। जहाँ भी किसी लेटेस्ट अपडेट आसो चैनल आप सर्वप्रथम पाइपर। चैनल डिस्क्रिप्शन में आपको टेलीग्राम लिंक मिल टेलीग्राम जॉइन करूँ भिडियो भी सर्वप्रथम अपडेट पाइबापी। चलतु डेरी नक स्टार्ट करवा आज भिडियो। देखंतु गवर्नमेंट ऑफ ओडिशा स्कूल एंड मास एजुकेशन डिपार्टमेंट आपनको लेटर नंबर 18144 एसएमई रु आपनकर नोटिस जारी करा जायछि। आपनकर डेट रही 4/7/2025 माने आपनकर जुलाई 4 तारिख रे ए अपडेट टी आपनकर आसीछि। जुलाई 4 तारिख रे अपडेट टी आपनकर आसीछि फ्रॉम श्री दुर्गा प्रसाद महापात्र ओएस आपनकर एडिशनल सेक्रेटरी ऑफ गवर्नमेंट तरफ आपनकर जारी कराई नोटिस कौन रही गाइडलाइंस। चलतु डिटेल्स जानिबा। देखो गाइडलाइंस आपनकर सब्जेक्ट रही इश्यू ऑफ गाइडलाइन फॉर कंस्ट्रक्शन ऑफ एसएमई और एसएमडीसी फॉर स्कूल्स रिगार्डिंग माने आपनकर स्कूल रे जो आपनकर एसएमसी मेंबर कमिटी गठन करा जाए बा एसएमडीसी कमिटी गठन करा जाए से कमिटी गठन करने ए चिठी आपको उल्लेख करा कहीं कमिटी गठन करा आपणकर शिशु बाटिकार जो शिशु सेविका माने नियुक्ति पाइबे तांकु नियुक्ति करिवार दायित्व एबे एसएमसी हाथ रे सरकार दबापाई जाउछंती। चलतु जानिबा आपणकर कंप्लीट प्रोसेस कौन रहिबो। ए वीडियो रे मु आपनको कंप्लीट प्रोसेस कहिबी। वीडियोटी शेष पर्यंत मो सह कंटिन्यू करंतु। सर एंड मैडम इन इनवाइटिंग रेफरेंस ऑफ सब्जेक्ट Cited above, I am directed to enclose here with draft composition of SMC or SMDC, all schools of the states of Sisubatika class XII purposed by the OSEPA. OSEPA आपणकर निर्देश देइछि। 15 जणिया आपणकर एक कमिटी गठन करा जिवो। कंपोजिशन ऑफ स्कूल मैनेजमेंट कमिटी एसएमसी जो आपणकर स्कूल मैनेजमेंट कमिटी रहिबो। एलिमेंटरी स्कूल ले आपणकर एटा आपणको माने जॉइनिंग मिलिबो। शिशु बाटिकार आपको जॉइनिंग मिल शिशु सेविका हिसाब से तेणु आपंकर जॉइनिंग दायित्व दिगला एसएमसी हाथ में माने स्कूल मैनेजमेंट कमिटी से गोटे बड़ परिवर्तन अणा हेडमास्टर एवं माने नंबर 1 मेंबर आपंकर 15 जन मेंबर रे 15 जनिया कमिटी मेंबर वाला कमिटी गठन करा हेडमास्टर आपंकर रे आपंकर हेडमास्टर रे आपंकर चेयरपर्सन आगु हेडमास्टर रहू नथिले आगु गार्डियन रोते किंतु एबे आपणकर हेडमास्टर आपणकर रे चेयरपर्सन। नंबर 2 रे आपणकर टीचर 1 मेंबर ऑफ एमंग द टीचर ऑफ स्कूल्स डिसाइडेड बाय द टीचर मेंबर आपणकर सेकेंड आपणकर स्कूल जने टीचर मेंबर रे। थर्ड रे आपणकर रे से टीचर पुणी मेंबर रे माने आपणकर 2 जण टीचर रे और जने हेडमास्टर रहिले। फोर्थ रे आपणकर स्टूडेंट्स मेंबर हेड ऑफ द स्कूल कमिटी नॉमिनेटेड आपणकर जने स्टूडेंट स्कूल कमिटी रु तांको नॉमिनेटेड करा जिवो माने बाछा जिवो समस्त भितर। फिफ्थ रे आपणकर स्टूडेंट मेंबर हेड ऑफ यूथ एंड नॉमिनेटेड से स्टूडेंट्स आपणकर स्कूल जो माने माने स्कूल जो छुआ माने अछंती तांको भितर जण को पछा जिवो। सिक्स्थ रे आपणकर जने पेरेंट रहिबे 1 मेंबर ऑफ द ओमेन ग्रुप फ्रॉम ओमेन ग्रुप माने आपणकर जने महिला पेरेंट माने जने जेकोसी छुआर जने माँ रहिबे आपणकर से ग्रुप रे 6 नंबर मेंबर रे। 7th रे भी आपणकर जने मेंबर रहिबे। देखंतु 8 रे आपण किए रहिबे ना 8 रे भी आपणकर सेही ग्रुप कमिटी रहिबे। सेमती आपणकर एमिति रहिबे। 11th रे भी आपणकर पेरेंट माने 11th पर्यंत आपणकर पेरेंट रखा जिवो। 12th रे किए रहिबे देखंतु ना आपणकर वार्ड मेंबर रहिबे आपणकर विलेज रो जो वार्ड मेंबर अछंती सीए रहिबे बा जदि आपणकर माने एनएससी बा म्युनिसिपालिटी हिची सेठी आपणकर काउंसलर बा कॉर्पोरेटर आपणकर रहिबे 12th नंबर मेंबर रे आपणकर। 13 रे आपणकर रहिबे हेल्थ वर्कर आपणकर रहिबे बा आपणकर आशा कर्मी यांको रखा जिवो आपणकर मेंबर हिसाब रे।
14th ଆପଣଙ୍କର ଅଙ୍ଗନବାଡ଼ି ୱାର୍କର ଯିଏ ଆପଣଙ୍କର ଅଛନ୍ତି ଆପଣଙ୍କ ଭିଲେଜରେ ଯିଏ ଅଙ୍ଗନବାଡ଼ି ୱାର୍କର ରହିବେ ସିଏ ଆର ମେମ୍ବର ରହିବେ। 15th ଆପଣଙ୍କର ୱାନ୍ ଅଫିସର ଅଫିସିଆଲ ଫ୍ରମ୍ ଦ ଏଜୁକେସନ୍ ଡିପାର୍ଟମେଣ୍ଟ ମାନେ ଆପଣଙ୍କର DO ରହିବେ ମେମ୍ବର। ଏମିତି ଆପଣଙ୍କର ଟୋଟାଲ 15 ଜଣ ମେମ୍ବରକୁ ନେଇକି କମିଟି ଗଠନ କରାଯିବ। ସେମାନେ ହିଁ ଆପଣଙ୍କର ମାନେ କମ୍ପ୍ଲିଟ୍ ସିଲେକ୍ସନ୍ ଦାୟିତ୍ୱରେ ରହିବେ। ତେଣୁ ଅସେଫା ତରଫରୁ ବା ଆପଣଙ୍କର SME ତରଫରୁ ପ୍ରତ୍ୟେକ ସ୍କୁଲକୁ ଏଇଆ ଆସିଛି ଯେ ମାନେ ସ୍କୁଲରେ ଥିବା ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ କମିଟି ଅଛି ତାକୁ ପୁଣି ଥରେ ରିଅର୍ଗାନାଇଜେସନ୍ କରାଯିବା ପାଇଁ ମାନେ ନୂଆ କମିଟି ଗୋଟେ ଗଠନ କରାଯିବ ଆଉ ସେ କମିଟି ହାତରେ ହିଁ ଆପଣଙ୍କର ସିଲେକ୍ସନ୍ ପ୍ରୋସେସ୍ ରହିବ। ମୁଁ ଏ ଭିଡ଼ିଓରେ ଆପଣଙ୍କୁ କମ୍ପ୍ଲିଟ୍ ଜଣେଇବି ଆପଣଙ୍କର ଏଜୁକେସନାଲ୍ କ୍ୱାଲିଫିକେସନ୍ କେତେ ରହିବ, କେବେଠୁ ଆପଣଙ୍କର ଆବେଦନ ଆସିବ, ଏସବୁ ଯଦି ଆପଣ ଜାଣିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ମୋତେ କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ କମେଣ୍ଟ କରନ୍ତୁ। ଆ ରିଲେଟେଡ୍ ମୁଁ ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓ ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ ନିଶ୍ଚୟ ନେଇକି ଆସିବି। ଚାଲନ୍ତୁ ଜାଣିବା ଆପଣଙ୍କ ସ୍ୟାଲେରୀ କେତେ ରହିବ। ନା ଆପଣଙ୍କ ସ୍ୟାଲେରୀ କେତେ ରହିବ ଦେଖନ୍ତୁ। ସ୍ୟାଲେରୀ ଆପଣଙ୍କର ପାର୍ ମନ୍ଥ 3000 ଆପଣଙ୍କର ରହିବ, ମାନେ ଆପଣଙ୍କର 3000 ଟଙ୍କା ପାର୍ ମନ୍ଥ ଆପଣଙ୍କର ସ୍ୟାଲେରୀ ରହିବ ଦେଖନ୍ତୁ। ଆଉ ଆପଣଙ୍କର କମ୍ପ୍ଲିଟ୍ ପ୍ରୋସେସ୍ ତ SMC ହାତରେ ରହିବ, ସ୍କୁଲ ମ୍ୟାନେଜମେଣ୍ଟ କମିଟି ହାତରେ ମୁଁ ରହିବ କହିଲି। 2025ରୁ 2026 ଅନୱାର୍ଡ଼ ଏକାଡେମିକ୍ ଇୟର୍ରେ ଆପଣଙ୍କର ଜଏନିଂ ହେବ। ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ଆପଣଙ୍କର ଜଏନିଂ ହେବାକୁ ଯାଉଛି। ଏଇଟା ବିଲକୁଲ ବିଳମ୍ବ ହେବ ନାହିଁ। ଆପଣ ଯଦି ପ୍ରି ପ୍ରାଇମେରୀ ଏଜୁକେସନରେ ଶିଶୁ ସେବିକା ହିସାବରେ ନିଯୁକ୍ତି କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ତେବେ ବିଲକୁଲ ଡେରି କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଏଇ ପୋଷ୍ଟରେ ଆପଣ ଆପ୍ଲାଏ କରନ୍ତୁ। ବହୁତ ଜଣ ଆପଣଙ୍କୁ ମାନେ ଡିମୋଟିଭେଟ୍ କରୁଥିବେ ଯେ 3000 ଟଙ୍କା ସ୍ୟାଲେରୀ ବିଲକୁଲ ଆପ୍ଲାଏ କରିବା ଦରକାର ନାହିଁ। ନା, ଏବେ ବି ଓଡ଼ିଶାରେ ବହୁତ ନିଡ଼ି ଲୋକ ଅଛନ୍ତି। ଆପଣ ହୁଏତ ମାନେ ଆପ୍ଲାଏ ନ କରିପାରନ୍ତି କିନ୍ତୁ ବହୁତ ଜଣଙ୍କର ସିଚୁଏସନ୍ ଖରାପ ଅଛି। 3000 ଟଙ୍କା ବି ତାଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ଜରୁରୀ। ତେଣୁ ସେମାନେ ନିଶ୍ଚୟ ଏଇଟା ଆପ୍ଲାଏ କରିବେ। ମୁଁ ମାନୁଛି ସରକାରଙ୍କର ଏଇ ଯେଉଁ ପୋଷ୍ଟ ଆଣିବାଟା ସ୍ୱାଗତ ଯୋଗ୍ୟ ନୁହେଁ, କାହିଁକି ବହୁତ ଜଣ କୋର୍ସ କରିକିନା ବସିଥିଲେ ତାଙ୍କ ପାଇଁ ମାନେ ଶିଶୁ ବାଟିକାରେ ଶିକ୍ଷକ ନିଯୁକ୍ତି ଚାହୁଁଥିଲେ କିନ୍ତୁ ସରକାର ଯେଉଁ ଶିଶୁ ସେବିକା ନିଯୁକ୍ତି ନେଇକି ଆସିଲେ ସେଇଟା ମୁଁ ବୁଝିପାରୁଛି। କାହିଁକିନା ବହୁତ ସାରା କୋର୍ସ କରିଥିଲେ ଛୁଆମାନେ ଟଙ୍କା ଖର୍ଚ୍ଚ କରିକି ଆଉ ବହୁତ ଆଶା ନେଇକି କରିଥିଲେ, ତାଙ୍କ ପାଇଁ ଏଇଟା ହୁଏତ ଖରାପ ହେଇଥାଇପାରେ। କିନ୍ତୁ ଯେଉଁମାନେ ମାନେ ସିଚୁଏସନ୍ ଯେଉଁମାନଙ୍କର ଖରାପ ଅଛି ସେମାନେ 3000 ଟଙ୍କାରେ ବି ଏ କାମ କରିବା ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛନ୍ତି। ଏହା ଥିଲା ଆଜିର ଭିଡ଼ିଓ। ଯଦି ଆଜିର ଭିଡ଼ିଓ ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ ଟିକେ ବି ଇନଫର୍ମେଟିଭ୍ ହେଇଛି, ଭିଡ଼ିଓକୁ ଲାଇକ୍ କରିବେ, ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବାକୁ ଜମା ଭୁଲିବେ ନାହିଁ। କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ ମୋତେ କମେଣ୍ଟ କରନ୍ତୁ। ଯଦି ଆପଣ ଆପ୍ଲାଏ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି କ'ଣ ଡକୁମେଣ୍ଟ ଦରକାର, ମୁଁ ସେ ରିଲେଟେଡ୍ ବି ଭିଡ଼ିଓ ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ ନେଇକି ଆସିବି। ଆଜିର ଭିଡ଼ିଓ ଯଦି ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ ଭଲ ଲାଗିଛି ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ କରିବାକୁ ଜମା ଭୁଲିବେ ନାହିଁ। ଦେଖନ୍ତୁ ଆପଣ ପ୍ରି ପ୍ରାଇମେରୀ ସ୍କୁଲରେ ଟିଚର ହେବା ପାଇଁ ଆପଣଙ୍କର କ'ଣ କ'ଣ ଯୋଗ୍ୟତା ରହିବ। ଆପଣଙ୍କର ଏଇସବୁ ଯୋଗ୍ୟତା ଥିବା ନିହାତି ଦରକାର। କ'ଣ ରହିବ ଯୋଗ୍ୟତା? ନା ଆପଣଙ୍କର ମିନିମମ୍ କ୍ୱାଲିଫିକେସନ୍ କେତେ ଆସିନି, ନେକ୍ସଟ ଅପଡେଟ୍ରେ ନିହାତି ଆସିବ ଆପଣଙ୍କର। ଏବେ ସ୍କୁଲ୍ସକୁ ଆପଣଙ୍କର ଆସିଛି ଯେ ଆପଣ ମାନେ କମିଟି ଗଠନ କରିବା ପାଇଁ। କମିଟି ୱାନ୍ସ ଗଠନ ହେଇସାରିଲା ପରେ ଆପଣଙ୍କର ଆପ୍ଲାଏ ଡେଟ୍ ସବୁ କିଛି ଏ ରିଗାର୍ଡ଼ିଂ ଆସିଯିବ। ତେଣୁ ଆପଣଙ୍କୁ ମାନେ ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ DO ଅଫିସ୍ ସେଇଠୁ ଏସବୁ ଜିନିଷକୁ ଆପଣଙ୍କର କମ୍ପ୍ଲିଟ୍ ପ୍ରୋସେସ୍ରେ କରାଯିବ। ସ୍କୁଲ ସାଥିରେ ବେଶୀ ଆପଣଙ୍କର ରହିବ। ନିଜ ଗାଁରେ ନିଜେ ହିଁ ଜଣେ ଜବ୍ ପାଇବ, ଆପଣଙ୍କୁ କୌଣସି ଦୂରକୁ ଯିବାକୁ ପଡ଼ିବ ନାହିଁ। ସ୍ୟାଲେରୀ କିନ୍ତୁ ଆପଣଙ୍କର ଫାଷ୍ଟରୁ ନିର୍ଦ୍ଧାର୍ଯ୍ୟ କରିସାରିଛନ୍ତି ଯେ ଆପଣଙ୍କୁ 3000 ଟଙ୍କା ଦିଆଯିବ ବୋଲି। ଏହା ଥିଲା ଆଜିର ଇନଫର୍ମେସନ୍। ଥ୍ୟାଙ୍କସ୍ ଫର୍ ୱାଚିଂ।